किसने? वोट देगा किसने? वोट देगा किसने? अरे, हम पानी के समस्या है। पूरा पानी पूरा ढुकेल हमर हियाँ। रास्ता के समस्या होला? तो रास्ते के समस्या, रास्ता बनाए दवा, नाला बनाए दवा। ड्रेन लागी, उ रास्ता में लागी। कौन जा ड्रेन? तब तो वहीं से खोजबा, ड्रेन कहाँ बनाबा, नहीं बनाबा। पोखरा में घर है, वही पर से पूरा सब हगल मुतल पानी सब मोर घर रास्ता आवेला। ड्रेन करना के चलते से ले ड्रेन लगी नहीं हुआ। कितना बेर कहली यहाँ कर थी कि ना कि ड्रेन कहियो नहीं बनाए दिलक। इतना साल हो गेलक, ड्रेन एकदम नहीं बनाए दिलक। हाँ, उतना साल से का करो थे उठो उठ के गिन? हाँ? ड्रेन तो लगता नहीं बनाए के, लेकिन एक ठो अपन रोड बनाए दिलक, हो गेलक। हमिन लोग कोनो सुथी ना खे ने बनाए। कोई हमिन कोनो नहीं कर है। हमिन के रास्ता अवस्था खराब है। हमिन कर हमिन के ई रास्ता बने के चाहिए। सुखाला है से पानी आल से। हमिन के ई रास्ता सही चाहिए। पानी दे जाएला। अब के है कि मोनी जानून तब। सबरान हो गई ने। हाँ, तो हिने जइल हल के तो ऊ पाट करे का, हुने जइल हल कहल ऊ पाट करे का, तो हमिन बीचे है। हमिन कौन पाट कर आदमी है जे देखी हमिन के सेकरे तरफ ही हमिन। इतना दिन से होवत है, हियां कर जन्म बढ़ल आइज ले जाप काप कर ठेकान। हाँ, हमिन के एकदम असुविधा है हमिन का। नहीं के हमिन कर काले नहीं बनत है। सब हम कर नेता जाप देखत काप कि रास्ता खराब है से के, आज तक ले काले नहीं बनलक, आज तक ले काल नहीं बने। सबकर आँख नहीं मुंदा है, सबकर आँख खुला है। सब देखत है कि यहाँ रास्ता काल नहीं बनलक। हमिन के रास्ता ठीक होए के चाहिए। आज फिर से हमरे बने एक नया जगह में आई जाए, न्यू डुअर्स चाय बगान में, और यहाँ फिर से एक बार यहाँ का गांव वासी मन जमा हो हैं एगो समस्या के लेके, उमन के गांव कर समस्या के लेके। काले के पंचायत चुनाव सामने है और यह पंचायत चुनाव के बीच में अपन अपन समस्या के दिखाते हैं। हमरे दिखाई के चाहिए इस समय में जे अवस्था है कि गाँव कर रास्ता मन के रोरे मन देख ली और ई जे रास्ता में जिस प्रकार से यहाँ गड्ढा हो जा है, पाइपलाइन जा है और गड्ढा हो के रास्ता काफ़ी ज़्यादा खराब हो चुके। हमरे देख सकेला जे इतना खराब गड्ढा रास्ता मने होए कर वजह से आज यहाँ मजबूर है कि न्यू डुअर्स चा बगान कर वासी मन आज यहाँ जमा हो हैं, विरोध प्रदर्शन करत हैं। साथ ही साथ काफ़ी ज़्यादा यहाँ रैली कर माध्यम से विरोध दर्शात हैं। तो हमरे यहाँ कर जे स्थानीय वासी मन है, उमन से बात करब कि आखिर ई जे अवस्था कितना दिन से है, काले है और एकर उपाय काले नहीं होलक एखन तक, ई विषय में हमरे बात करब। वोट देगा किसने? वोट देगा किसने? वोट देगा किसने? बगान कर डीपा लाइन, न्यू लाइन, इस जगह में जिस प्रकार से समस्या है और यहाँ स्थानीय वासी मन इस समस्या कर विरोध में प्रदर्शन करत हैं, हमरे कर बीच में आए स्थानीय वासी। तो दीदी, हमरे जाने के चाहिए, ये काफ़ी ज़्यादा खराब अवस्था यहाँ दिसत है, दिसलक हमरे के जे काफ़ी ज़्यादा खराब अवस्था है। तो ये अवस्था यहाँ कब से है और एकर निवारण काले नहीं होते, ई विषय में हमरे जाने चाहिए। यहाँ का तो 10 साल से टीएमसी के ही सब, मतलब कि टीएमसी कर जीपी है, टीएमसी कर गठन होई के ही माने प्रधान है, नेता है, प्लस मेंबर है, फिर भी उन्होंने देखे अबे नहीं करे नहीं है कि 10 साल से हमें नहीं घुटा थे कि रास्ता का लेके हमें इकर लगे कितना तकलीफ है, जहाँ तक कि हमिन कर यहाँ कर पेशेंट कोई हो जाल से हमिन के यहाँ ना ही एम्बुलेंस, ना ही कोई गाड़ी, कुछ भी नहीं ढुकेला हमके। यहाँ तक कि हमके यहाँ तक मृत्यु भी हो जाए जबकि पेशेंट के नहीं लगे सके कर कारण से। से हमिन जहाँ तक चाहते कि हमके जीपी भी तो टीएमसी कर ही एखन गठन हुई है। हाँ, गठबंधन हुई के उमन ही बैठे, मेंबर भी टीएमसी करे के और मेंबर मेंबर भी गठ टीएमसी करे के और जीपी भी टीएमसी कर बन जाए एखन। सेला हमें जहाँ तक चाहते कि हम कर ये रास्ता बानो कर, जहाँ तक चाहिला जे कि ई चामुर्ची जीपी जे बन है से का हमें जीपी 2 करे के चाहते। टू कर चाहते, एकदम सही बात, सही बात, सही बात। जेपेटो, जेपेटो, जेपेटो। और हम चाहिला कि ई माने जे भी करे ना काम एखन हम कर एखन 5 साल यानी 10 साल से ही उनका राज चल रहा थे, लेकिन हम कर यहाँ कर कोई सुविधा न के। जहाँ तक रास्ता बाढ़ तो खराब आहे आहे, जहाँ तक हमके जे काम भी 100 डेज कर काम आवेले से भी हमके सुविधा जे काम आए ना, छुआ पुता गढ़ा तढ़ा में जे नाला ताला में से भी उमन के 100 दिन कर काम कर भी हम कर कोई तलब तनखा कर कोई ठेकान न के। और इनका धांधली बाजी इनका तो जीपी में है, जीपी भी टीएमसी कर भी के, टीएमसी जीपी भी टीएमसी करे के, मेंबर भी टीएमसी करे के, नेता भी टीएमसी करे के, लेकिन ये माने कोई एखन देख रख गांव कर बारे में कोई माने कोई कुछ नहीं करे ना। हमसे लगे हमने जीपी के भी यहाँ से हटाए के लगे जीपी 2 करे के चाहती। चल, हमने उठे चाहते। आज जे तोरे मने जे विरोध यहाँ करा था, तो इकर से पहले काले नहीं आला, काले कि काफ़ी समय से यहाँ खराब है जगह ठो, लेकिन इकर से पहले विरोध नहीं कर लिया, अब ठीक चुनाव पहुँच जाए से विरोध करत। कहाँ जा रहे हैं मैया? ताकि हमिन के यहाँ हमिन के कोई बोले कर या कोई जानकारी करे के को के जानकारी करे कर यहाँ यहाँ मने हमिन के मौका नहीं दिलाए। भीतरे भीतरे काम कर। इकर लगिन हमिन एखन विरोध हुई के उठा लाही और हमिन चाहते कि ई रास्ता घाट अच्छा बनो और हमिन कर जनता भी अच्छा हो से, लेकिन हमिन जीपी के बदले करे के चाहती और मेंबर के भी बदले करे के चाहती और नेता के भी। तो हमरे कर बीच में और भी महिलाएं मन आए, हमरे उमन से भी जानो, महिला मन से बात करो। दीदी, तोरे यहाँ भी रह जो यहाँ जे ई अवस्था है, तोरे मन देखा था यहाँ काफ़ी ज़्यादा अवस्था हमरे देख सकली। तो ये अवस्था जे है, इकर से पहले का जे भी सरकार रहे यहाँ यहाँ या जे भी कैंडिडेट रहे, जो भी यहाँ मंत्री रहे, जो भी आदमी यहाँ रहे जे काम करत रहे, जे पंचायत मेंबर रहे, का पहले उके ई विषय में बात राख रहा? का ई कर निवारण के लिए कहीं बात हो रहे? हो ही रहे, लेकिन नहीं बनाए दिलक। नाला कर लगिन भी कह रही, उकर भी नहीं होलक। रास्ता में पूरा पानी जाएला, घर ढुक जाएला, पानी निकले के पूरा असुविधा, पूरा बीमार हो जाए छुआ मन के ओके ले के हमिन हॉस्पिटल जाए के हमिन का असुविधा हो जाएला पानी कर चलते। निकल कहाँ लेके लेके जा हमिन? कितना बेर खाली ड्रेन कुड़वा कह के नकिल नहीं कुड़वाला। पूरा कादो, एकदम कादो कीचड़ से हमिन घर काम से आवेला, कादो में ढुक के घर ढुकिला, फिर आवेला, फिर जाइल उसने कादो में, खाली कादो, रास्ता एकदम सूखल नहीं हमिन कर। कौन लेने गई? बहुत ऊपर हमिन लाइन कर से ले कितना बेर सबरान के कहली हमें नाला कुड़वाए देबे कह के, नकिल नहीं कुड़ कुड़ देलक। तो मैं मार के कहली। का का समस्या है ये गाँव में? अब का कर समस्या? में का का समस्या है? रास्ता कर हमिन कर तो खाली है, रास्ता कर खाली समस्या है पूरा, खाली खाली एकदम रास्ता एकदम खराब है रास्ता हमिन कर। कितना बेर कहली उके हमिन के एकदम एक ठो बन जाए बन जाए कहना के, एक ठो कौन कहियो इतना 10 साल तक रहना के कहियो नहीं बनाई देलक। एखन का चाहत? एखन हमिन के वोट उठाए दो, हमिन हमिन के रास्ता मन बन जाओ, अच्छा हो जाओ गाँव ठो, कि हमिन कोनो असुविधा ना हो, छुआ पुतल ना हो, केकरो भी बीमार वाला मन भी केकरो असुविधा ना हो। तो का यही कारण से एखन सीपीएम में तोरे मन झूठ लागी? हाँ। जे देखी हमिन के सेकरे तरफ ही हमिन। इतना दिन से होवत है हियां कर जंगल बढ़ल आइज ले जाप काट करते काम। हाँ, हमिन कर एकदम असुविधा है हमिन का। नहीं हमिन कर काले नहीं बनत है। सब हम सब नेता जाप देखत काट कि रास्ता खराब है से के निकल, आज तक ले काले नहीं बनलक, आज तक ले काल नहीं बने। सबकर आँख नहीं मुंदा है, सबकर आँख खुला है, सब देखत है कि यहाँ रास्ता काल नहीं बनलक। हमिन के रास्ता ठीक होए के चाहिए, जे कि हमर सब छुआ पुता ना मोरो। गाड़ी ढुकते ढुकते गाड़ी ढुके नहीं सकी, मोर छुआ पुता मोर जाई। हैं? छुआ पुता हमार गाड़ी नहीं ढुके के कारण से मोर जाते। तो सबको तो आँख के नहीं बैठे नहीं, सब तो देखत एम्बुलेंस ढुके के मुश्किल। ऐसा अवस्था में कैसन एम्बुलेंस ढुकी, कैसन एम्बुलेंस ढुकी यहाँ? हैं? यहाँ तो एम्बुलेंस भी ढुके के नहीं पारी। तो सब तो देखते सब नेता हमिन सबके ही देख के देखली निकले कन तक लेके जावे गो गाड़ी नहीं ढुकेला। तो सब तो देखा था कि रास्ता कर अवस्था कितना खराब है से के लेकिन कहाँ, लेकिन सब कोई चुपचाप है एखन ले। कहाँ ले रास्ता खराब है? कहाँ ले गोटा गांव कर आदमी जाना था कि रास्ता खराब है, कि एम्बुलेंस नहीं ढुकता, आदमी कर गांव घर में बीमार है। निकले एखन तक कोई आदमी कोनो नहीं कही रहे। हमें के जे साथ देवी से कर ही साथ में रहब हमी। नहीं चाहिए एकदम हमनी कर घर है तो लुक चल जाए पानी उ लाइन में गोटे घुसेला पानी। सब बढ़कर गांव कर पानी तो घुसेला। चूना भाटी कर पानी आवेला, चूना भाटी के नाला के पानी सब आवेला। अच्छा, यहाँ पाइपलाइन बैठा ले सेले ऐसा होए कि का? नहीं तो पानी आवेल पूरा। पानी आवेला। चूना भाटी कर पानी सब एहे बटे आवेला, तेरा मर कर पानी चूना भाटी कर सब एहे रास्ता में आवेला और हमनी कर घर भी घुसेला पानी। अच्छा, आज का विषय लेके यहाँ विरोध प्रदर्शन हो रहा है? ठीक है, मोर परिचय दे लो ना पहले। मैं नंदू राव, मैं खड़ा हो सहमति से। सहमति में तो मोर एगो पार्ट नहीं पड़ेला, 10 ठो पार्ट है मोर। कटहलगुड़ी है, निडवा डिवीजन है और ई पार्ट भी मोरे पार्ट है। तो ई पार्ट में जो समस्या है, ज़्यादा समस्या ये पार्ट में है। का समस्या है? मेन है समस्या ई रास्ता कर, रास्ता कर समस्या मेन है। कि ई रास्ता जितना चुना बटी कर जब पानी आवेला, ये रास्ता में ज़्यादातर बहेला, सबसे ज़्यादातर ई रास्ता में। और आगे जो ड्रेन है, ड्रेन भी पानी तो घिंचे नहीं सकेला, नहीं सके के वजह से ये सब रास्ता ये सब खराब हो गया। और पहले का जो पीएचपी कर जो बीच में पाइप पाइप है वो, हाँ पीएचपी कर जो पाइप जो बिछा लगे ड्रेन में और रास्ता में, वो पीएचपी भी कोड़ल रहे। पीएचपी कर माटी तो इसने ढाप के चल गया नवन, ढाप के चल गया बाद में तो पूरा जाम तो नहीं होल नहीं, पानी चल चल के और वो भी गड्ढा हो गया। का पीएचई यहाँ पाइप लागला का ते मतलब पानी सप्लाई गेलै? हाँ, पानी सप्लाई है। पानी सप्लाई है। हाँ। लेकिन गड्ढा हो गेल। गड्ढा हो गया। तो एखन का कहे के चाहता है ये विषय के लेके? ई विषय तो जल्दी बने के चाहिए रास्ता। रास्ता तो जैसे चूरा बटे के पानी ढुकल तो वो पानी तो कैसन काट के निकला हमें दूसरा बटे, जैसे ये रास्ता में पानी नहीं आई। पहले यहाँ कौन सा मेंबर रहे? टीएमसी, सीपीएम, बीजेपी? टीएमसी, टीएमसी के रहे मेंबर। टीएमसी। हाँ। लेकिन काम नहीं। तो काम निकालो, ओके भी बहुत जानकारी देवाल है, जानकारी बहुत देवाल है, लेकिन काम तो नहीं हो गया। तो अचानक से आज सीपीएम का झंडा हाँ। लेके निकला काल? हमन के जिस समय हमन के मौका मिल गया और हमन उनके कहिला तो ये सब नहीं होवेला, क्योंकि आज मौका मिल लग से हमन ये बात कराई थी। पार्टी तो आगे से भी है, लेकिन हमें तो खड़ा होकर चांस नहीं पाते रहे, हमें जीत जाते रहे। तो इस बार हमें सोचे से चलते हमें तकड़ा से खड़ा हुई कि हमें जीतब, पूरा हप रह के जीत के हम ये सब ये जितना सब अथी के समाधान करब कह के से चलते हमें खड़ा हुई। मतलब कोनो भी प्रॉब्लम हुई से के समाधान करब कह के से चलते खड़ा हुई हमें। जितला हले तोरे मन अगर जितला हले यहाँ का का काम करे के ला? हाँ, जे काम का हमें जे के देखब ओहे काम का हमें निकला हुआ से लाइन के करे के कोशिश करब हमें। कुछ ऐसा काम तो हुई जे दिशा दे का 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 काम करे के ला? हाँ, तो फर्स्ट फर्स्ट ये रास्ता का काम एक नंबर दिशा है। यहाँ बहुत सब प्रॉब्लम है, ड्रेन का काम बहुत है, प्लस कलवर्ट का है। आज विशेष करके हम यहाँ एक रैली संगठन भी कर रही। विशेष करके हमार न्यूडर्स बगान में जो भी दुख और तकलीफ है, जो समस्या है, वो समस्या के लेकर के आज हम इन सबको रैली में उतर जाए। सबसे पहले तो जब 1995 में जब पंचायत राज अलग हमार बगान इलाका में पूरा डुआरस इलाका में पंचायत राज अलग 1995 से लेकर 2007 तक बढ़िया से चलक। बढ़िया से जब सीपीएम सरकार भी रहलक और उस समय अच्छा भी देख रख कर रहलक। उस समय हमार बम्पर सरकार बुद्धदेव भट्टाचार्य। उसके बाद में हमें देखल 2007 से लेकर 2023 तक में हमें देखा कि कोई भी डेवलपमेंट का काम नहीं हुआ थे। और विशेष करके हम सोचेला कहीं अगर डेवलपमेंट कर काम मन अच्छा होता होने से बहुत ही अच्छा होता, लोगों का उन्नति होता, अच्छा डेवलपमेंट होता। सबसे पहले तो हम यहाँ पर देखेला 100 डेज कर काम, जे कि हम कहेला जॉब कार्ड कर काम। अब जॉब कार्ड कर जो काम होएला हम यहाँ पर देख लिए इस बार 2023 में सिर्फ 6 ठो काम हुए है। जॉब कार्ड कर जो 100 डेज का काम सिर्फ 6 ठो है, 6 ठो कर हाजिरी हमें देख ले हिसाब कर ले 84 ठो खाली हुई है। तब ओकर पेमेंट का हमें हिसाब कर ले सिर्फ 18,000 रुपया होलक। लेकिन अगर पूरा पूरा 500 ठो यदि हाजिरी दी रहता होने से एक साल में 100 डेज का काम होता है, 100 काम होता, तो उसने 5 साल में 500 ठो काम होता होने से 1.5 लाख रुपया पेमेंट बनता जॉब कार्ड कर। तो वो भी हम इनके वो पेमेंट मिलना नहीं। जब से ये गठबंधन टीएमसी करा लग चमरसी जेपी में तब से पूरा घोटाला और घोटाला ही होते जाए। सब कोई के मालूम है से हमिन सहेला ऐसा घोटाला ऐसा धंधली बजे के हमिन हटक चहेला और जीपी 2 करे कर लगिन। हमिन यहाँ अम्बाड़े में एनओसी मन कर पूरा के जीपी 2 करे कर लगिन हमिन ये विचार करे। और दूसरी बात एनआरजीएस कर जो काम है, एनआरजीएस कर जो काम है पीसीसी रोड पीसीसी ड्रेन ये काम मन निकलेला। जब शेड्यूल में हमें देखेल सर्कुलर में हमें देखेला 3.5 लाख रुपया कर काम पीसीसी रोड कर काम जो निकलेला वो काम में भी धांधलीबाजी हुएला। कैसन कहवा होने से एक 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 ठो टेंडर में 3.5 लाख रुपया काम निकलक। वो काम जो टेंडर पालक वो टेंडर दूसरा टेंडर के बेच दिलक 2.5 लाख रुपया में कैश पैसा में। अब वह और का धांधली होवेला वो 2.5 लाख रुपया जो टेंडर मिल रहा से टेंडर के फिर मिस्त्री जगन बेच दिलक 1.5 लाख रुपया में। का हवे काम एक्शन प्लान में हम काम डाले 250 मीटर डाम 250 मीटर का काम डाले एक्शन प्लान में काम डाले वो काम नहीं होवेला। जाके 100 मीटर भी वहाँ काम अच्छा से नहीं होवेला। इस प्रकार से हमारे पीसीसी रोड और पीसीसी ड्रेन बनेला। और दूसरी नंबर बात है और तीसरे नंबर बात है जो कि पीएमवाई हमिन कहेला, पीएमवाई हमिन कहेला जब हमिन मेंबर बन के जीतेला एक्चुअली मेंबर का काम है सब कोई के बुलाए करके एक ग्राम सभा होना चाहिए। वो ग्राम सभा भी नहीं होवेला। यदि ग्राम सभा होता होने से शेड्यूल बनता रेजुलेशन बनता तब सबके अपना अपना समस्या बताता होने से वो पॉइंट जीपी में जाता ग्राम पंचायत में जाता तब जाके उस अनुसार से सर्वे कर अनुसार पीएमवाई मिलता सब कोई के। लेकिन वो कोई भी ओसन सर्वे नहीं होवेला, कोई ग्राम सभा नहीं होवेला, से कारण से उल्टा पुल्टा काम होवेला। जबकि पीएमवाई एक एक ठो घर में डबल डबल ट्रिपल ट्रिपल डबल भी एक एक ठो घर में पीएम वही काम निकले है। हमें उससे नहीं चाहिए, हमें चाहिए कि प्रत्येक बगान में काम करे वाला मन सब कोई गरीब होए ना, प्रत्येक घर में अच्छा से सर्वे करके मेंबर मन जो होए ना अच्छा से सर्वे करके वो का होता सर्वे करता होने से हर एक लोग कर घर पीएम वही एक काम माने मिलता, घर माने मिलता होने से कुछ ना कुछ डेवलपमेंट कर काम होता से। लेकिन ये धांधलीबाजी हमें बंद करे कर लेकिन चाहिए चमरसी जेपी के। अब यहाँ एक नंबर बात है, आज हम यहाँ वोट देवेला, हमारे न्यूडोरा से वोट देवेला मोटा मोटी 3500 वोट जाएला, कटहलगुड़ी से हमें वोट देवेला, डिवीजन से हमें वोट देवेला, उसके बाद अम्बाड़ी से वोट देवेला, हमें चुनावटी से वोट देवेला, इतना वोट दिल इतना वोट हमें कर जाएला चमरसी जेपी में। तो क्या डेवलप फॉरेस्ट लैंड में होना चाहिए या चमरसी बाजार में होना चाहिए? ये डेवलपमेंट प्रत्येक गांव में होना चाहिए। सेल हमें नहीं चाहिए ऐसा धांधलीबाजी करे कर लगे नहीं चाहिए। काले वोट कर मात्र हमें कर सबसे ज़्यादा बगान से हमें चाहिए, लेकिन डेवलपमेंट फॉरेस्ट लैंड और चमरसी बाजार करे कितना वोट है मन कर से। लेकिन हमें चाहिए कि ये सब धांधली के बंद करल से अच्छा हुई और GP2 बनल से बहुत अच्छा ही हुई काम। यहाँ रास्ता बाट जैसे कि हमें RCC road के भी यहाँ देखा थी, एक काम भी मोटा मोटे 6-7 लाख रुपया अगर जब टेंडर हुई रहा से काम भी एखन 2 नंबर काम कर करके ये रोड RCC road रहा, ये रोड एखन पूरा खत्म हो गया, एकदम बर्बाद हो गया ये रोड। अब एखन के बने से आने वाला हमें जो रिक्वेस्ट करब आने वाला जे भी पंचायत मेंबर मन हो उमन ऊपरे लेवल तक फिर से उमन सर्कुलर बनाए करके उमन रेजुलेशन बनाए करके उमन एक काम कर लेकिन फिर से अप्लाई करना ताकि विरोध में अपन कैंडिडेट दे। हाँ, एक विरोध में भी हमें एखन कैंडिडेट दिए, हमें CPM party से हमें कैंडिडेट दिए। सबसे पहले हम इनकर 21,255 जो हम इनकर पार्ट नंबर है वहाँ से मैं खड़ा हुआ, मोर नाम है सुजल तिर्की और गोदाम लाइन से 53,253 से हम इनकर खड़ा हुए हैं अमित हेब्रम और ऊपर लाइन 254 से जो उम्मीदवार खड़ा हुए हैं उनका नाम है कि पूनम कुजूर। तो 3 ठो कैंडिडेट हमें दी, इमन के साथ में हमें एक हुनर और इमन के सपोर्ट करते हुए हमें इमन के सहायता कर होने से जरूर डेवलपमेंट होबे करे।